वो बनाना लग रहा का है अम्मा, देख, लाल कलर मुँह हाथों भी नहीं देखी। हाँ, अच्छा लग रहा का? मैंने कही मेरी बहू गोरी आए। सो मैंने कही गोरी अब तो भी कक्कन उनकी मोड़ी की शादी आए, हाँ। सो ऊकी शादी में पैर दिए हम तो जाए, हैं? सही है, ले अम्मा धर ले जाए। काय अम्मा, वो भौजिया चाय डारत तो अपन को दिख गई। अब तुम्हें का लगत, वो चुरावे आए? मुझे तो ऐसो लगत वो चुरावे जरूर आए, काहे कि जब मैं डार रही थी, सो बाकी जीभ लपलपा रही थी। चुप, चुप सपना, इतनी चुप, देख, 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 बच्चा। नहीं, नहीं, देख लो। देख लो। हाँ। ते एक काम कर, ते चदरा लिया, वो जा ऐसी बेड़ ले चदरा में, और अच्छी कुचाई कर, और मैं जा रही जाके सास फुलवावे, ठीक है? हाँ, चल। जल्दी जा चदरा लिया, बेड़, बेड़ जा चदरा में। ओ मताई, खा लो, वो मार डालो। ओ रे, ओ रे, ओ भूत आ गया, भूत आ गया। भाई देख, अचार तो अच्छो डाल रहा, अब देख ले, कछु कमी दिख रही हो तो मुझे बताओ, सो मैं और तेल मसालो डाल दूँ। हाँ, जो थोड़ी हल्दी डाल दे। हल्दी डाल दूँ? हल्दी डाल दे और जो थोड़ी सौंफ डाल दे। सौंफ इतनी डाल दूँ भाई? हाँ, डाल दे। ठीक है। सौंफ डाल। सौंफ निकाल दी ना, खराब हो जाए अपनो डब्बा। हाँ, दे। और चटू भौजी को तो अपन ने अच्छो कूटो तो अब भग गई, अब दारी मान गई होती है। वरना तो बा अपनो पूरो अचार चुरा चुरा के खा गई थी, ठीक है? जा बार अपन को अच्छो दुका के रखने। मुझे तो अम्मा ऐसो लगत कि अब चटू भौजी आए नहीं, काहे के बाद में अपन ने खूब मारो। देख, वरना तो अपन ने बा डंडा से मार मार के भगा दा। मुझे नहीं लगत कि अब दोबारा अपनो अचार चुरावे आए बा चटू भौजी। भाई तो सही कह रही, अब नहीं आए बा, मुझे ऐसो लगत। देख, जा पूरी बरनी भरी थी अपनी अचार से, पूरो ले गई थी चुरा चुरा के। सो कुटी भी आती अच्छी। अच्छी, हाँ। अब जो भर के धरे थे तो अपन, लेकिन अब मुझे ऐसो लगत कि अब आए नहीं, काहे के बहुत मारो तो अपन ने, अब सुधर गई हो जेवा भौजी। ले भाई, जा में भरे देत और दुका के धरे देत अपन, है? हाँ। कि वो चटू भौजी आके खा ना पाए। अपन तो अचार लगाओ, पूरी साल भर खाए अपन आराम से। हाँ। कम नहीं पड़े अपन को। ऐसे अच्छे मसालो पूरो पूरा कस के डाल। हाँ भाई। का करूँ, बैठी बैठी तो खूब मैं भी आसी जाते ही और अम्मा जाने कब नो आने, के दिन आवन लगा रही, अम्मा आ जाती जल्दी। पर हम भी अचार डारते हैं आम को खूब सारो, अच्छो भर भर के इतनो इतनो डरवाती अम्मा के हाथ को तो रह जाता 4 साल, साल रह जाता ही। बिन्ने तो बार न वो खूब कूटो तो आज 15 दिन हो गए उनकी गैल नहीं धरी मैंने, सही कह रही। मन तो मैं खूब करता है कि उनके ते चली जाऊं, देखे आऊं उनकी बहू ने और तो ना डाला अचार, लेकिन हिम्मत नहीं हो रही मेरी, काहे कि उनने बहुत कूटो तो। जी दिना अम्मा आ जाए सो बा दिना मैं जरूर जेहूँ ऊके घरे, ऊके घरे जेहूँ और अम्मा खुलवा के जेहूँ कि इनने दारियन ने दुइयन ने मिलके मुँह खूब सूड़ो तो। सही कह रही, अम्मा तो आ जाती। अब अम्मा ने फोन वोन होतो सो फोन लगा के पूछ लेती कब नो आ रही। अब देखत है 2-4 दिन और मैं गम खाई जा रही कि अम्मा आ जाए फिर जेहूँ उनके ते। मुझे तो खूब ही मन कर रहा, का बताऊं, आम खावे को, आम बिना तो मैं रह नहीं पाता अचार के। बहू को देखो, बहू का कर रही। अंजलि, अंजलि बेटा। अरे अम्मा, ते आ गई? आजा, हाँ। आजा, आजा। का कर रही बेटा? कछु नहीं अम्मा, बैठी ही हती। बड़े दिनन में आई। अब उते भज्जा उनने नहीं आन दा तो सो मैं उते मेली थी। है अम्मा, हाँ। अब सही है, ते आ गई। बहुत बुरा लगत तो घर में, घर तो ऐसो खावे को दौड़ता। तो सही ये तो होती पड़ोसन जिज्जी, उनने नहीं जाती बेटा ते? उन्नो मैं नहीं जाती अम्मा, मैं तो घर ही रहती। अब ले अम्मा, पानी पी ले। जो ही तो मैं सोच रही थी, बैठी बैठी सोच रही हूँ कि अम्मा आ जाती तो तनक जो है कि बैठी रही तो उठी रही, दो ही जानी सो ने टाइम पास हो जाता ही। फोन ही ऑन नहीं है, तुमसे तो इतनो कहता ही कि बोल ले लो एक कीपुटा फोन, सुबह से कम से कम तुमसे बात तो हो जाया करे, सो तुम सुनता ही नहीं आओ। सही कह रही अम्मा, बहुत बुरा लगत तो तोई बिना। अबे लुआ दिए एक आध फोन, देखो भैया उनने नहीं आना, भौजाई तो आने ही नहीं दे रही थी बिल्कुल। मैंने कही बहू अकेली उज्जे से मैं हो आऊं, ये कहती हाँ तो तुम बनी रहे 2-4 महीना। अम्मा मैं तो एक बात बताऊं, बे नहीं है बे, तुम जौन की कह रही मैं पड़ोसन जिज्जी। हाँ। तुम्हें तो पता ही है कि मुझे अचार कितनो अच्छो लगता ही है, मैं अचार बिना तो मुँह रहो नहीं जाते जी दिनन। सो उनकी बहू नहीं है बस सपना। हाँ। बा नई बहू आई भाई शादी बिन की, सो बाकी बहू खूब नौ नौ अचार डारत है। सही कह रही अम्मा। सो एक दिना मैं गई हूँ, सो मैंने देखो उनके ते अचार डारो, सो उनने चीख भी दाओ, सो मैंने चीखो आए अम्मा, सो बहुत अच्छो टेस्ट लगो, मुझे बहुत अच्छो टेस्ट लगो तो ही सो अम्मा। सो मैंने पता एक दिना गई ना, सो मैं दुका के उनको अचार लेती आई, बहू नहीं देन दे रही थी, खूब मांस खानू आया की बहू। इतनी है बाकी हाँ, बहू। देन नहीं दे रही थी अचार। सो मैं दो कली, अम्मा सही कह रही, दो कली दुखा ली आई। सो दोई जन ने दारियन ने मोए इतनो मारो, इतनो मारो, खूब मारो तो अम्मा। रुक जा, मैं देखत हूँ भाई। 15 दिन हो गए, 15 दिन से उनकी गेल नहीं धरी आई मैंने। हैगी बाकी बहू अबे ते? हाँ, वो जे मैं 15 दिन से कुन गई तो सो अम्मा, वो तो बा गेल ही नहीं देखी मैंने। अने अकेली समझ के तो मार लाओ तो। हाँ अम्मा, चले, चले अपन ते देखवा मैं, मैं तो देख, चले बेटा, देख, मैं तो लाने देख जा। वो तो बाजार गई थी। हाँ अम्मा। सो मैं तेरे लाने धोतिया ले आई, अच्छी है। मैंने कहा, बहू को। खूब नौनी लग रही है, लाल कलर ले आई। हाँ। काय लाल हतो भी ना लाल हतो रे, हाँ। खूब नौना लग रहा है, काय अम्मा, देख, लाल कलर मोए हतो भी नहीं देखी। हाँ, अच्छा लग रहा काय? मैंने कही, मेरी बहू गोरी आए। सो मैंने कही, गोरी अब तो भी कक्कन उनकी मोड़ी की शादी आए, हाँ। सो ऊ की शादी में पैर दिए हम तो जाए, हैं? सही है, ले अम्मा धर ले जाए, मैं धर ले। रख ले बेटा, मैंने कही, मेरी बहू खूब अच्छी है, गोरी चट्टी से, मैंने कही, बाकी लाने अच्छी लगे वो साड़ी। सही करो मैंने बेटा। हाँ अम्मा, सही करो। अकेला बिन्ने बहुत मारो तो सो मैंने कह आई थी, मैंने की रुक जाओ दारी हो, जितना मेरी अम्मा आ जाए, भाई इतना बताओ दो। चल तो मैं देख। हाँ, चलो भैया, जा। चल। पाँव धरना मैं। हाँ, धर दे बेटा, चल। आजा भाई, चल। तो गेट तो लगा दे बेटा। अब तो बाहर तो खड़े, तभी तो लगाओ, गेट से लगा दो। अरे ओ काकी। चलो। काकी, अरे ओ काकी। हाँ। जी तो बैठी और है। बतिया कैसी है? अच्छी हो? तुम नौनी हो? हाँ। अबे आ गई। अबे चली आई, एक आधी घंटा हुआ। ठीक ठाक होगी? का कहत बे बाल बच्चे, भैया भौजाई तुम्हारे सब ठीक है? हाँ, सब ठीक ठाक हैंगे। भौजाई आन नहीं दे रही थी बिल्कुल, तेईस हो कही थी, नहीं जा, बनी रहे, बनी रहे। मैंने कही, मैं जा रही, बहू अकेली है, मैं परेशान हो रही, सो मैंने कही, मैं हो आऊँ, उन्हें मोड़ी मोड़ा को भी देख आऊँ। भाई नौनी बहू है काकी, तुम्हारी का बताए, नी साची है कि कछु केवे की बात नहीं है। का बेटा, का कर दओ बाने ऐसो? हैं? इतनी अच्छी तो मेरी बहू हैगी। काकी का बताएं हम तुम्हें, हमने जा भर के बरनी अचार डारो तो तुम्हारी बहू ने 4-5 दिना में हमारी पूरी बरनी खाली कर दई। इतनी नौनी है तुम्हारी बहू, इतनी साची है, पूरा अचार चुरा चुरा के ले गई जा भौजी हमाओ। हमसे पूछो हमने कितनी दूर से और कितनी मेहनत से अचार डारो। हाँ, रा, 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 बता। तै तो बड़ी सीधरी है, तैने तो कछु करो ही ना है। तै तो कह दे अपनी और अपनी सास की कि तुम दोइयन ने का करो है मेरे संगे, जो तो बता दो मेरी सास को। पूछ ले अम्मा, का कही है इनने। का बेटा, का करो तुमने मेरी बहू के संगे? का मैंने सुनी तुमने बाय मारो हैगो खूब आई, हैं? काय मारो अकेले समझ के तुमने मेरी बहू को? देखो, एक दिन आ तो तुम्हारी बहू अचार मांगवे आई, तो मेरी बहू दे नहीं रही थी, मैंने कही दे दे बेटा, कछु नहीं है, चल अचार बा खा ले। फिर एक दिन आ तो हमने दे दओ, फिर दो दिन आ तुम्हारी बहू भर भर कटोरी चुरा के ले गई हमारा पूरो अचार। का काकी, मैं पूरो ले गई हूँ? हाँ, पूरो ले गई, पूरो भर के। और जो इतना तो भरो, पूरी तो बरनी भरी है। भौजी अभी अंडार के निपटे हम जो अचार, यो जीभ तुम्हारी लप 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 हो रही जा। काय बेटा, तैने अचार दुखा लाओ? तो ऐसो अम्मा, मैंने दो चार कली दुखाई थी और मैं तो बता तो दई कि दो चार कली लइया, पूरो तो बाकी बहू चाट गई हुज्जे। हाँ। तैने पूरे में नाक कटा दई, जो अचार के चक्कर में तैने पूरे में कटा दई। तो अम्मा, वे देत नहीं हती, सही कह रही अम्मा, मैंने खूब मांगो, आज सो बिन्ने पर तो एक कली दई थी। तो मुँह से कह रही, मैं तो पसे ही भरो ले आकर धर देती, चोरी काहो करी तैने, नाक कटाई तैने मेरी पूरे में। अम्मा, अब का करूँ, मोए अचार इतनो पसंद आए, सो मैंने उठा ला, मैंने की ले जा रही, बे का के अचार ही तो है, अचार के पीछे को मारे का है। देखे जे का कह रही है, बाकी फलानी की बहू ऐसी है कि चोरी करत ही। अम्मा, ते काय को लगी है, बाकी बहू तो खुद ही ऐसी है, बाकी बहू चाहती तो मोए कटोरी भरो दे देती अचार। मैंने चार कली का दुखा लई है, दोइयन ने मिलके मारो, इन लोगन ने लट्ठन से मारो, अपनी ना कहे, 15 दिना से मैंने इनकी गेल ना चढ़ी है अम्मा, सही कह रही मैं। जे आम तो मैंने अबे 2 किलो सुबेरे ले आई हूँ और कही अपनी बहू से कि बहू जे अचार डाल ले, तुम्हारी बहू हमारा पूरा अचार चुरा ले गई थी, जो देख लो। अबे हम अबे डाल के निपटी ले भौजी, खा के देखिए कैसो लग रहा हो। हाँ, मैं ना खाऊं। खा ले भौजी, का हो रहा है, चख के तो देख ले। हाँ, मोए ना खाने तुम्हारे। फिर चुरा भी आए हमारा अचार। अरे मोए ना चुराने, तुम्हारा अचार तो धर लो, वो तो अम्मा लगी थी कि चल तो मैं कह के आऊँ, काय को मारो मेरी बहू। अरे तो मोटे लट्ठ से मारो तो, अगर भौजी अब अचार चुरावे आई, सुबह से मोटे लट्ठ से सूते हम दो सास बहू। मैं तो देखत रहूँ, मैं तो कछु ना करूँ, पर ऐसो है, त्यो जो अचार लखन को ना आए, समझ गई? मैं तो इतनो डरवा लो अपनी अम्मा से कि मैं पूरी साल लो खाऊं तो ना बढ़ा है मेरो अचार, ठीक है? बढ़िया ही अचार वाली बन रही खूब, बढ़िया ही। चले अम्मा, चले अपन तो इनके अचार के भूखे ना आए हम, ठीक है? समझ के मार ला मेरी बहू को, तो शर्म ही नहीं आई, का कैसे पटवा ला मेरी बहू को। हम उन्होंने कछु मांगवे दान के टांग तोड़ दे, हाँ, दोइयां, चले अम्मा, हाँ। हाँ, जाओ, चली जाओ। हम तो सोच रहे थे, बहू हमारी यहाँ झकबे ना है, हमारा अचार। काय को लगी बाई, अब आ जावे कटोरी लेके अचार चुरावे, कुलच्छिन नहीं तो। काय को लगी बाई, बा तो भौजी इतनी बेशरम है, इतनी बेशरम है कि अब सुत गई। 15 दिन गैल ना आई जा, अब बाने देख लो आज के अचार डाला। अचार डर गओ। सो अब बा कटोरी लेके यहीं चढ़ी ठाड़ी। जैसे सास खुलवा के आ गई, अचार की आ गई हुई है बा खुशबू। नाक ऐसी है, इतनी बड़ी नाक की है बा। बहू, अब अचार बिल्कुल अच्छो धुका के धरिए, जा रख दे वो जो मसाले असाले के डिब्बा ले जा, सब अंदर रख दे, ठीक है? जा। आई मैं ले जा रही, जब आप तुम बंद कर दो, मैं रख आऊं। अच्छा बेटा, मैं तोसे कही थी कि अभी दोई बहुत बेमानस खानी लुगाई हैं, मैं तो दोई। ऐसो नहीं तो पतो के ऐसे तो का अकेला करके मार। अच्छा, अम्मा बैठ जाए, तो बैठ जा। देख साची होए बेटा, तो बाके बिल्कुल दोबारा जज्जे ना ते, ना कही तेने कटा दई पूरी ना अचार में, ते फिर चली जाए चोरी करवे, ते देखे आई सु। हाँ अम्मा, मैं ना ज्यों सही कह रही, तो ही सो अम्मा, मैं बाके दोबारे झकबे सुंदा ना ज्यों, झकबे का अब मुँह देखे, सो मैं तो बस दूर ही सो मोटी वालो करके भाग जाऊँ ऊके दोबारे सो, ठीक है अम्मा, मैं ना ज्यों, ठीक है, नहा धो ले जाओ ना, कपड़ा अपड़ा बदल ले, ता उससे आई सो थक गई हो जी, आराम कर ले। हाँ ठीक है, मैं नहा लूँ। हाँ अम्मा, तो नहाया जा। का करो, अम्मा ने तुम खूब सुना दई है और कसम धरवा दई है। कसम से का हो रहा, बाकी बहू ने इतनो नौ नौ बरनी भरो अचार डारो, मैं तो जीभ उतई लपलपा रही थी कि उठा के खा लूं, झट झट खा लूं। अब का बहाने से चली जाऊं के घरे, समझ ही नहीं आ रही। और बाई को नहीं बताऊंगा, बाई को बता दई मैंने, तो बाई सही में बाई तो मुँह घरे से काढ़ देगा। का बहाने से एक काम ना करूँ, जा देख बाई जो धुतिया लेके आई थी नई, जई दिखावे के बहाने जा रही हूँ ऊकी बहू को कि देख तो मेरी अम्मा कितनी अच्छी धुतिया ले आई है और तेरी बाई तो दुआत ना आए। सो मैं जई बहाने से जा रही हूँ ऊके घर, जा रही। थोड़ा सा दुकान ले आऊंगी और काहे के बरनी नहीं धरी भरी भराई, सो पता भी नहीं चले कि एक शिकार लूं तो बामे से का पता चल रहा हो, जा रही हूँ। अम्मा तो सो रही हुज्जी अब। सपना, ओ सपना। हाँ माई। वो अचार थोड़ो हवा में रख दे, अब थोड़ो धर दो अंदर, बिन लोगन को दिखावे धर दो तो अंदर। अब हवा में धर दे ना तो वो भभक जे, कितनी गर्मी पड़ रही। हाँ बाई रुक जा, मैं ले आके धर देत घाम में। अब बाई जो साल भर तो अपनो चलई जे। इतना को धर दे, नेक ना हवा लागे जाना ना घाम, इतना धर दे रही बाई। ले आ जाए, नहीं तो फफूड़ा लग जाए जाए। काय अम्मा, वो भौजी अचार डारत तो अपन को दिख गई। अब तुम्हें का लगत बा चुरावे आए? मुझे तो ऐसे लगत बा चुरावे जरूर आए, काहे कि जब मैं डार रही थी, सो बाकी जीभ लपलपा रही थी, खूब लपलपाई थी, ऐसे देख रही थी। मैंने कही भी, "भौजी खा ले," सो खाओ नहीं है बान, लेकिन बा आज जरूर आए, देखियो चुरावे। बेटा बा नहीं आए, बान ना अपन ने कितना तो सूड़ो बा, डंडन ही डंडन, मुश्किल है अब ना आए बा। बेशरम हुज्जे तो चाहे भले आ जाए, ना तो मुश्किल है बा ना आए पिटवे के लाने। बाकी सास ने डांट दा हुई है, बाकी सास तो बहुत अच्छी है, जाइए बा तो चटू बहू बिन की। चल बाई, देखत है, अब आत क्या नहीं वो तो भगवान जाने। अब अपन अपन काम धंधो कर लिए, काहे के अब संझा होए वाली है, रोटी पानी भी बनाने अपन को, नहीं तो अब रात हुई तो चूल्हे पे कैसे पे हैं अपन। चल बाई, काम देख लेते हो तो करे, मैं तो जा रही है। हाँ, ठीक है। काकी, अरे ओ काकी, सपना, कित को है? किते घुसी है? इते तो निकल आओ, ओ काकी। हाँ भौजी, का कह रही? मैं जो कह रही हूँ, मैंने कही देख तो मेरी अम्मा खूब नौनी साड़ी ले आई, सो मैंने कही काकी की बहू को दिखाया, देख तो, देख। साड़ी तो अच्छी लग रही, किते की ले आई? रुक जा, मैं बाई को बुला लूँ अपनी। हाँ, दिखा दे। बाई, हाँ। मी भौजी आई जो अचार चोर वाली। कह रही मैंने अबे त्यो कौन सो अचार चुरा लाओ? सो ते कह रही कि अम्मा से अपनी के अचार चोर भौजी है, तो शर्म नहीं आ रही तो है? अरे भौजी, गलती से कड़ गई, मोसे का हो रहा हो? एक दार त्यो अचार चुरा लाओ, ऐसे देख रही तुम्हारी काकी, तुम्हारी अरे भौजी, जो तो छोड़ो, धुतिया किते की ले आई तुम्हारी बाई? अच्छी है। देख ले काकी, मेरी अम्मा ले आई है। अच्छी है। एक आध बार हमें दे दे, जो पहरबे कोई के ब्याह में पहरबे। हाँ, हाँ, हम ना दे, हमारी सास लेके आई, सास जो कहती काऊ ना दियो। हाँ, लो, धर लो अपनी साड़ी, हमें नहीं चाहिए। का देख रही है ऐसे, ऐसे भौजी? अच्छी है, अच्छी ले आई अच्छी है, हाँ, साड़ी। कछु नहीं देख रही, मैं तो देख रही आज तो तुमने सफाई कर लाई है, खूब नौनी सफाई डाली। भौजी, सफाई तो हमें किधर रोज ही डरी है। अरे ओ मताई, बा धरी उनकी बरनी भरी भराई। ए बहू, जो कह रही सपना, मैं जो कह रही कि मुझे बहुत प्यास लग रही, घाम में से चलिए, देख रही कितो पसीना सो आ रहा, और चलिए ने एक गिलास पानी भर लिया, मुझे पी, चलिए जा। हाँ काकी, जा रहे, ले आ रहे पानी तो मैं पीवे, नहीं तो का पता प्यास की डपक जाए। काकी, मैं जो कह रही हूँ कि जा सारी की पतो, वो नहीं होती, वो का बोलते ही तुम्हारे ते अपन लोगन की ते भी फॉल मोल पीको सीको करा। हाँ, हाँ। सो वो करवावे डारी, हमें अम्मा तो जात नहीं है, तुम अपनी बहू की जात रही डारवे, सो तुम हमें डारी हो जा सारी, फिर उठा लीजो, सो हमें दे दीजो, हम पैसा देने तुम्हें, हैं? पैसन की टेंशन ना लीजो काकी, ठीक है? हाँ। खूब पैसा आया अपन तो डारिया जा। हाँ, ठीक है। हाँ, चलिए, जल्दी आ जाइयो, कितने पैसा ले रही सो बता दीजो हमें, हैं? हाँ, चली जा, जा। यार, ये दुइयन को भगा दओ है मैंने अपने अपने काम पे। वो धरो अचार, जा रही दो चार कली मार ले, जा रही दो चार कली में से का हो रहा है? जो धरो तो मैं खूब नानो अचार। का करूँ, हाथ ही में ले जा रही, बर्तन उठावे जो सुबह पता चल जाए कि बाकी कटोरिया गायब हो गई। हाथ ही में ले जा रही दो चार कली, का हो रहा? इतनी कहीं तो बहुत है। खूब नानो है, जा रही क्या रखूं? ले भौजी को पानी दे आऊं, भौजी बैठी हुई थी। ये भौजी कहाँ गई ना बाई है? बाई! का पता किधर चली गई भौजी, ये भौजी को तो खूब ही प्यास लगाई थी। अब रहन दो, जब आए सो आए, जो धरो गिलास आ गए सो पी ले, अपनो काम कर ले, हम अब झाड़ू लगाने हमें। एक तो खूब अच्छा चुरा ले, अम्मा ना देख ले, अम्मा देख ले जो सही कह रही। अम्मा ने अगर देख लओ है कि जा अचार चुरा ले, 17 पैरी की सुनाए और घर से काढ़ दे। एक काम करूं, जो अचार में दुका के रहने, ई पटिया के नीचे तो खुंदा रहन दे। अब अम्मा का पता कि इते का धरो है। खूब नानो अचार है, खा के तो देखूं, रहा नहीं जा रहा, तो मैं तो सोची थी उतना ही खा लूं। इतनो अच्छा अचार है, है ना, कौन सो जादू आई थी बहू के हाथन में, हैं? चलो, मैं बाकी अंजलि की साड़ी तो डारे आई, भाई बता दो कि 20 रुपया लग रहा है। काय सपना? हाँ बाई। तो बैठी थी अंजलि, कहाँ चली गई? का बताऊं बाई, उनने हमसे पानी मंगाओ के पानी लेते आओ पीवे, हम पानी भर के ले आए, सो बे गायब ही हो गई, आई नहीं। बाई तुम किधर गई थी? मैं बाई अंजलि ने साड़ी दई थी फॉल पीको के लाने, कह रही थी काकी तुम तो अपनी बहू की जात रहत हो। हाँ। और अम्मा ने दुकान नहीं देखी, सो तुम डारे आओ, सो मैं दुकान पे गई थी, बाकी साड़ी डारे। सुबह भौजी भी गई थी अचार चुरवावे लाई तुम्हारे संग? नहीं, मैं अकेली गई थी, मैं तो यहीं बैठे छोड़ गई अपने द्वारी बाई। फिर वे किधर चली गई? उनने हमसे पानी मंगाओ, सो हम पानी भरवे चले गए, पानी लेके आए, सो ये भौजी भी नहीं आती, तुम भी नहीं आती, सो हम परेशान हो रहे, का पता किधर चली गई बाई और भौजी। नहीं, मैं तो अकेली गई थी, मैं तो बाई यहीं बैठे छोड़ गई। हाँ ठीक है, अब अचार धर दो बाई ने घाम में से उठा के अंदर, घाम खा गा जी खूब। हाँ, ठीक। हाँ, चली जाओ। वाह राम, जो बरनी इतनी खाली कैसे हो गई? और अचार भी डरो। सपना। हाँ बाई। ओ सपना। हाँ बाई। जो देख तैने अचार मचार निकारो का जा में से, देख नीचे बगरो डलो और इतनी बरनी खाली हो गई। कौआ मौआ आ गा हुज्जे बाई। मन बुद्धि है का, कौआ अचार खात का? फिर अचार कीने बगरा दओ? मोय का मालूम, जई तो मैं तोसे पूछ रही थी, तो घरे हती। बाई जी, नेक कम नहीं लग रहा अचार, मोय तो नेक कम सो लग रहा अचार, देखिए बाई। अचार मेरा जब ऐसा तो नहीं है कि घाम से सूख गया हो। ये तो बिल्कुल पागल की पागल ही है। इतनी बरनी भरी थी अचार, सूख के इतेक सो होए का, वो तो ऐसे लग रहा कोई चुरा लेगा। देख बाहर भी बगरो डलो अचार। बाई मोय ऐसो लगत के बच्चा तू भौजी तो नहीं आई थी अपनो अचार चुरावे, काहे के जब मैं डारी सो बाकी तुमने जीभ देखी थी कैसी लपर लपर हो रही थी। हाँ, बिल्कुल देखी। बाई ले गई हुई है। जब बाई हती, जब भी बाई ते वो ते ऐसे देखवे लगी थी, मोय तो होए ना होए, बाई के तो चुरा ले गई, बाने मोय भेज दओ दुकान पे, फॉल पीको खों, और तोसे पानी मांग रही थी, और अपने ते अचार अकेलो ही धरो तो। चलो ते भाड़ में जान दे, को कलेश करे अचार के पीछे, अब धर दे अच्छो, अंदर धर दे छुपा के, ठीक है? बाई दुख लगत, अब ठीक है, धरे दे, कितनी मुश्किल से डारा था अचार। ठीक है, अब खानी पीनी चीज है, ले गई, ले जान दे। का करूँ, अचार तो नेक ही सो ले आई थी मैं दुका के, जा से ले आई थी तनक के बाई ना देख ले, बाई देख लेती कि इतनो अचार कहाँ से आ गओ, सो बाई गुस्सा करती। पर मैं पतो अब साड़ी उठावे के बहाने जे हूँ, सो तनक और उठा लिया हूँ, सो अपनो दुका के धर लो डब्बा में, डेलची में धर लो दुका के, के बाई ने देख पाए, सो रोज रात की रोटी खाओ करो, सो खा लूँ करो। अब मैं जात होंगी साड़ी लेवे के लाने। काकी, ओ काकी, जो कह रहे हमारी साड़ी उठा ले आई हो सो दे दो। काकी, हाँ। हमारी साड़ी दे दो, उठा ले आई हो सो। अबे नहीं ले आई, अबे बाई नहीं आती, पीको में हो आई दुकान पे, अबे उठा ले आ हूँ। हाँ तो काकी चली जाओ, जो हम इधर बैठे जल्दी चली जाओ। हमें संझा के जाने, खाना खावे जाने आज, हाँ। हाँ। निमंत्रण आओ हमारे घरे चूल से आओ, सो सबको जाने 50 हमें। रुपया दे दे, फॉल पीको काकी के। तो चली तो जा भाई दे, मेरी तेन अपन दे, जो मैं अम्मा से लेके आ भाई दे दो, मुनो का धरे। मैं तेरी साड़ी भी डारवे भी दऊँ, नहीं पैसा भी दऊँ। अरे काकी चली जा, दो रसगुल्ला चुरा ले आओ, सो तो खुआ ना, चली जा, जा। हाँ, चूल से आओ तो हमें तो निमंत्रण, चूल से जाने हमें, हाँ, सब घर को जाने, चूल से जे है आज तो। रसगुल्ला भी चुरा ले आओ तई से, खा तो ले आओ कछु दिनन ना। देख तू आज तो बरनी उते धरी थी, अब जाने किते धरी लगा दी। बहुत सियानी है वो कि सही में अचार ते ऐसे चुराई जैसे सोनो धर रही हो गाड़ गाड़। ओ राम, जा धरी आई ते बरनी, बता तू के की धर दई तू काके। बता, शर्म ही नहीं आती की बहू को, इतनी अच्छी सोना चांदी सो अचार ऐसे धरत के उठा उठा के। अरे वो मैं पैसा लिया, वो तो भूल ही गई। वो अंजलि की साड़ी तो उठाबे जाने, मैं पैसा उठा लिया। ओ राम, जा तो फिर से अचार चुराई, जा भौजी की हरकतें सुधर नहीं रही। रुक जाओ, कछु करने परे। मैं आ जा, मैं बाई को बता। चुप, चुप सपना, इते आ, चुप, देख, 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 बच्चा। नहीं, नहीं, देख लाओ। देख लाओ? हाँ। ते एक काम कर, ते चदरा लिया और जा ऐसी बेड़ ले चदरा में और अच्छी कुचाई कर, और मैं जा रही जाकी सास खुलवावे, ठीक है? हाँ, चलिए। जल्दी जा चदरा लिया, बेड़, बेड़ जा चदरा में। अल्लाह, तू देख तो नहीं, कौन नहीं है, सही रहो के घर है। और भरे लेकिन जो, जो, जो। एक काम करी, ऐसे हाथ में कानो ले जो, पूरी बरनी उठाए ले, बा का पता चल रहा कि क्यों, और गाड़ के धरनो पीछे वाले घर में ताला लगा के धरनो, ढूंढ ले, दारी से ढूंढ ले, मिले ही नहीं। मैं जे बरनी ही ले जा रही ऐसी। चल भाई, आज तो जा भौजी की मैं पूरी राम राम सत्य कराना जाकी बाई के सामने। ओ मताई, खाला, वो मार डालो, ओ राम, को है? ओ भूत आ गया, को करे? ओ राम, बचा ले। ओ दारी जो लड़त जा खा रहे हैं। बाई, जल्दी लो आके ले जाकी बाई को। छोड़ दो। हाँ, छोड़ रही तो रुक जा। अचार चोर भौजी, ले जा ना पूरो अचार धो धो के। बाई लो तो लिया, जल्दी भगत है, पकड़ ला मैंने। आज तो मैं भी सीमा जिज्जी को लुआई लिया, उनकी बहू की करतूत दिखा। ओ जिज्जी, उधर चलो फिर। मुँह हाथ धो लेंगे, रुक तो जा। अरे फिर धो, चुप, पहले तुम अपनी बहू की करतूत तो देख लो, तुम्हारी बहू हमारे अचार चुरा रही, तुम खुद रंगे हाथन देख लो अपनी बहू को। हाँ, चलो देख लो खुद। देख लो। देख लो, देख लो। तुम्हारी बहू का बरनी, देख लो, देख लो, तुम्हारी बहू। देख लो, देख लो। जो क्या कर रही थी? जो क्या कर रही थी ते? जो क्या कर रही थी? भाई, तुम क्या मार रही? मैं तो बैठी थी, जाके बहू के पीछे से डार दो। उधर से आई का हो, ये तो मैंने कर दिया। ये तो साड़ी में फुल गोभी आई थी। ओ राम, भाई, वो तो हार्ट अटैक सो आ रहा। ये देख लो, हाथ देख लो, अपनी बहू के देख लो, जे धरे अचार के बीच में। साड़ी का तो धरी थी उते। तो उते धरी थी, उते का कर रही थी उते? उते कछु नहीं कर रही हूँ, मैंने कही कि मैं देख रहा हूँ, अचार में कम से कम तेल कम सो लगा, मैंने कही वो डरवा दो काफी से। देख लो जिज्जी, तुमने अपनी आँखन से देख लो, तुम झूठी मान रही थी कि तुम्हारी बहू चोरनी नहीं है। देख लो रंगे हाथ, देख लो भाई, पूरी बरनी यहीं ले जा रही थी, जाके वो तुम्हारी बहू ने पकड़ के रखो। सो मैं तुम्हें बुलावे चली गई, ना तो आज तो हमारा अचार पूरा ही जा रहा हो, तो अचार पूरा ही ले जा रही थी तुम्हारी बहू। सही कह रही बहू, यहाँ तो पूरी नाक कटा दई, पूरी धोआ दई जा रहा है बिल्कुल। भाई, मैं ना, ना धोआ जा, वो खा जाती, आज मर जाती मैं, ते मैं तो दम घुट रहा। पूरी कुलई की डुबा दी गए तो जो अचार की वजह से। पानी नहीं है, रंगे हाथन पकड़ो तुम्हारी बहू को, फिर भी देख लो कैसी जबान चल रही, क्या तो अचार नहीं होगा, का होगा? अचार दे दे, ये तो धर रही है अचार। देख लो तुम्हारी भाई, मैंने ना चुरा। और हमने तो बिल्कुल मैं पूरी धोआ रही, बिल्कुल ही। फिर भी नजर है ही धरी जा अचार पे। धरी आ जा, छोड़ दे मैं अचार। दे दे। नहीं दे रही ना मैं। भाई, देख, धोआ दे, मुखा जा रहा, मुखा ने भूख लग रही है, मुँह में अचार। धोआ दे, ते मुँह से प्यार से मांग लेती, मैं तो एक कटोरी भर के देती। अगली बार भी मैंने जाओ तो उसे तो चुरा के ले गई थी, पूरा एक कौरा ना खा पाओ हमने रोटी से अचारो। अबे जा रहा तो फिर भी ये हरकतें कर। अरे दारी, तो अच्छा है तो चुराओ, कौन से जेवरात चुरा ले आए हैं? इते, हाँ। सुनो जिज्जी, इते से हाथ जोड़त थी, सो हम इते से जोड़ रहे हैं, अच्छी तरह से अपनी बहू को समझा लो। देखो, पिछली बार हमने एन भले डंडन से मारो, अबे तुम्हारी बहू को पकड़ो ही है, तुम्हें दिखावे के लाने। अगर अब जाने अचार चुरा ला तो हम सीधी रिपोर्ट करें, पुलिस को बुलाओ, मैं तो अब पुलिस में पकड़वाऊं। हाँ जिज्जी, हाथ जोड़ रहे तो उसे रिपोर्ट ना करिए, बदनामी हो जाए पूरे गांव में। हाँ, वो अम्मा का हाथ जोड़ रहे थे हाथी के सामने, चलो। बाहर जाके बदनामी हो जाए पूरे गांव में, ठीक है? तुम्हारी बहू की नाक में नहीं है पानी। चलो लो तो जाओ अपनी बहू को, नक चढ़ी बहू, चल सीधी। तेरा तो नाक कटा दे पूरे बच्चा। अचार चोर भौजी। चल। देख तो, देख तो, ये बरनी तो दे दे दारी।